जगण मैया की जय हो। जननी जने तो ऐसा जनी। जननी जने तो ऐसा जनी का दाता का सूत। का तो रे जा बांझड़ी ने मती गमाजो रे। जननी जने तो चार जणिये, मत जणिये 40। बे चारों रण में जूझवा तो चारों है 40। हाँ तो प्रिय सुनो, जगदेव जी महाराज की जन्म कथा को प्रमाण शुरू करां है। तो प्रिय सुनो, कवियों की कल्पना है। धारा नगरी को राजा उदयादीप बतावे। अरे। राजा उदयादीप के दो राणियां ही। वाह, वाह। और राजा के अन्न धन लक्ष्मी की कोई चीज की कमी कोनी। लेकिन प्रिय सुनो, सबसे बड़ी कमी हुवे संतान की। राजा उदयादीप के कोई संतान नहीं हो, तो राजा जगदम्बा का बड़ा प्रिय भगत हा। कचेड़ियां के बीच में दुर्गा को भवन बना ले है। अरे। और किस्मांदी देवी की सेवा लागे, और कहा अपनी राम सभा सुनी। बोल जगदम्बे मैया की जय हो। अरे काली ये माँ, काली ये दुर्गा, जगत भवानी है। और देवी ये जगत भवानी हो। जगदम्बे मैया की। जय हो। अब सजनों, राजा उदयादीप जी महाराज कचेड़ियां के बीच में दुर्गा को भवन बणा लियो है और राजा के देवी की सेवा लागी। जावे। बेटे, 12 साल तक राजा अखंड जोत घी होमे। अरे। मेलां में बैठी राणियां मन में विचार करियो कि राजा ने बहुत साल हो गया सेवा लाग्या ने। हाँ। जे वे तो मेलायत में बुला के कोई बात पूछी लेवां। मंत्रियां ने भेज के राणियां राजा ने बुलावे। बाबा। कहने लगी, महाराज, थाने 12 महीना हो गया घी बासठे में होमता। अरे। हे राजा, इतो घी थारे नौकरां ने घालता तो थारो कै दिन और रात राजी खाणे। तो प्रिय सुनो, राजा कहने लग्यो, हे राणियो, मैं वो घी कोई बिना ही काम कोनी होमूं। तो महाराज, म्हारी तो कुल की कहीजे सगत भवानी। आयो भाई। और के जगदम्बा की सेवा में लाग्यो। हे राणियो, मैं माँ जगदम्बा की सेवा लाग रही हूँ। हाँ। राणियां कहने लगी, महाराज, थारी जगदम्बा के कर दे? राजा कहने लग्यो, राणियो, जगदम्बा प्रसन्न हो जाए तो कोई चीज की कमी छोड़े। तो राणियां कहने लगी, महाराज, थाने थारी जगदम्बा टूठी कियां कोनी, के बात होगी? क्यों? राजा, थारी शादी ने बहुत साल हो गया, थारे कोई संतान कोनी। कोनी। तो प्रिय सुनो, इतनी बात सुणते ही राजा मन में विचार करियो, राणी की बात सही है। तो प्रिय सुनो, दुर्गा का हवन यज्ञ सेवा पूजा सबके बंद करते। इन्हू भगवान की करुणा से होली को त्योहार आज है। हाँ। पहली कै गांव में मुख्य लोग होया करता, बे होली न्यांगण ने जाया करता। अरे। आजकल ना तो ठा ई कोनी होली के भाई। हाँ। तो प्रिय सुनो, राजा किसवांदी हस्ती पर जींद मांड के और शहर कनौज कानी चाले, आगे कांई दुर्गा मिले है। दे जानिए। बोल जगदम्बे मैया की जय हो। हाँ। हाँ, हस्ती पे लाणो मेरा महावत का लड़का। हाँ, वो मेरा रे महावत का लड़का रे। गयो राजा, ए देश दीवानी। जी जगदम्बा रे देश दीवानी रे। अब चलो राजा बजारां में जावे। ए धोळा तो गढ़ से देवी, ए चाली भवानी। या भाई, अमर हो जाओ। आए देवी ये चाली भवानी रे। अब चूड़ी को रे रूप देवी धार्यो। ए माथे को चीर देवी मोढा पर राळ्यो। जी जगदम्बा ये मोढा पर राळ्यो रे। अब चली दुर्गा धारा नगरी आवे। हाँ, सिर पर खारी माई के, हाथ फवारी। हाथ पीछे हाथ फवारी रे। ओ जी गळियां भैरावण चूड़ी आवे। हे फरतो बजारां माई दे सामे मिलेगी। ओ जी राजा जी ने रे सामे मिलगी रे। ओ जी राजा जी ने देख घूंघटो काढ्यो। हाथे चूड़ी बीरमा का बाजा रे। ए बाजा ये वचन कोनी हारा। काली मकाली दुर्गा ये सदा मतवाली। शेरां वाली ये सदा मतवाली रे। आ देवी तेरो पार कोनी पायो। बोल जगदम्बे मैया की जय हो। शेरां वाली की।